जोहार जम्मा संगी बगारिन। संगी बगारो। चाड़े चाड़े लाइव बरा जमोर। इन्ना नाम फिर मेन्ता एरोत जे चेरो हरबरी नना लक्कत नाम। आ मेन्ता अधूरा नम्है रहचा, पूरा मल मंजकी रहचा, अदिन नाम इन्ना होरमिन मुंजना गे चिहुट ननोत। और इन्ना नाम 50 से 51 गे एरोत, जे कि निम्है रिवीजन बेसे दिम मनो। प्रमोद उराँव, जय धर्मे। एंड़ उल्ला क्लास मल मंजा निम्है है मला। और नीकिम नम्है ग्रुप तरा भी शेयर ननके चिके चाड़ेम। अंजू रीना, दव पुत बीरी। नम्है ग्रुप तरा भी नीम शेयर ननके चिके। और गुचा नाम ओरे नन्दत, काहे कि होरमर फिर जमोर धीरे धीरे केरमे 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 बरते रओर। तो असरा एरना मल्ला नेखा भी नाम स्टार्ट ननोत, काहे कि बेड़ा आजकल एकदम किरी खाली। है मला। तो गुचा नाम रिवीजन नन्ते आगे बढ़दत कादत, काहे कि नाम अख़दत संगी बगारो का एकदा नलखन एकदा घुरिम घुरिम नने मला होले आद ऐसा मनी काली कि आ नलख ओन्टा हैबिट मनी काली। एकासे का फिर आ नलख नमा गे सेब्बा मनी काली, इजी मनी काली, है मला। अदी चलते भी एन बार बार इसन एन रिवीजन नन्ताते रअदन। और नीम सिलेबस वाइज पुथी भी हेंदके ले होके, ताकि निमा गे टूड़ना बचना नू सेब्बा मनो, है मला। और जे सिलेबस इबड़ा नू रई, अबड़ा नम्है जितना भी वैकेंसी उरखा लगी मला, अबड़ा ते, इबड़ा ते होरमिन मिलरई जुलरई, है मला। अदी चलते निमा गे एन्दरा मनो पुथी चाड़ मनी काली। तो गुचा नाम ओरे नन्दत इन्ना ता नम्है मेन्ता, और नीम कमेंट ननके संगी बगारो चाँड़े चाँड़े, इन्ना 50 गो मेन्ता रई, है मला। गुचा नम्है पहला नंबर नम्है मेन्ता रई, इन्नेलता एन्देर पुथी तली तेंगना रई संगी बगारो, जे कि रिवीजन मना हेलरकी रई, है मला। इन्नेलता एन्देर पुथी तली, ऑप्शन रई नाटक, बी उपन्यास, सी खीरी और डी धर्म ग्रंथ। तो नीम चाँड़े चाँड़े रिवीजन लेखा दिम इदी गही उतारा नन्ते कालके। इन्नेलता एन्देर पुथी तली, ऑप्शन रई नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके नीम। इन्नेलता एन्देर पुथी तली, नाटक, उपन्यास, खीरी, धर्म ग्रंथ। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इन्नेलता एन्देर पुथी तली, ती तली संगी बगारो, बी मनो कालो, उपन्यास पुथी तली, है मला। एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली। अन्नेम दूसरा नंबर नाम एरोत, दूसरा नंबर नू रई, इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। दूसरा नंबर गही रई, इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। ए नू ऑप्शन रई माली लियोनस तिर्की, बी रई बिहारी लकड़ा और सी रई इग्नेस कुजूर और D रई फाल्विनुस मिंज। तो दूसरा नंबर गही उतारा कमेंट ननके एन्दरा मनो अदिन। एन ख़ोख़ा हेलरकदन निम्है कमेंट मल बरआ हेलरकी रई, नेटवर्क प्रॉब्लम तो कहीं मल मना लगी। दूसरा नंबर नू रई नम्है इन्नेलता उपन्यास पुथिन ने टूड़की रई। निम्है कमेंट मल बरआ लगी अदी तो लग्गा हेलरकी रई का निम्है तरा नेटवर्क प्रॉब्लम तो कहीं मल मना लगी। कमेंट नना संगी बगरो। तो दूसरा नंबर नम्है मनो कालो, इन्नेलन्ता उपन्यास पुथी ने टूड़की रई। तो इदिक नम्है दूसरा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, C मनो कालो, ने टूड़की रई, तो इग्नेस कुजूरस। है मला, इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है C मनो कालो, इग्नेस कुजूरस। अन्नेम तीसरा नंबर रई नम्है, तीसरा नंबर नू रई, इन्नेलता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। इन्नेलन्ता उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदिक नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो संगी बगरो, 1962 ईस्वी चान नू बीड़रा। एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 1962 ईस्वी चान नू। अन्नेम चौथा नंबर नाम एरदत, चौथा नंबर गुचा, इन्नेलता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। चौथा नंबर नम्है मेन्ता रई, इन्नेलन्ता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। तो चौथा नंबर गही नम्है ऑप्शन रई नाटक, उपन्यास, डंडी, धर्म ग्रंथ। तो इदिक नम्है चौथा नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इन्नेलन्ता पुथी कुँड़ुख़ भाखा गही एन्देर पुथी तली। तो ई तली संगी बगरो उपन्यास पुथी, एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली। अन्नेम पाँचवा नंबर नाम एरदत, पाँचवा नंबर नम्है रई इसन, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस। तो इदी गही नम्है पाँचवा नंबर गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो। एन्देर पुथिन ओथरस, तो इन्नेलन्ता पुथिन ओथरस। एन्देर पुथिन ओथरस, तो इन्नेलन्तन। अन्नेम छठा नंबर नम्है क्वेश्चन मेंजिच्चा, का इन्नेलन्ता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। इन्नेलन्ता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, पंचे गोटंग टीप रई, है मला। इदी गही मानिम उतारा B मनो कालो, पंचे गोटंग टीप रई। अन्नेम सातवाँ नंबर नाम एरदत गुचा, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा। अंजेला ओन्टा एन्दरा रहचा। ऑप्शन रई कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। तो सातवाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, सातवाँ गही, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा, कुकोय, कुक्कोस, अयंग, मुक्का। तो इदी गही उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नन्ना रई। सातवाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो सातवाँ गही कुकोय रहचा, एन्दरा रहचा, कुकोय रहचा। अन्नेम नाम गुचा आठवाँ नंबर एरदत, आठवाँ नंबर एरदत संगी बगरो, अंजेला गही एका पद्दा तली, अंजेला गही एका पद्दा तली, चान्हो, कड़गे, मुड़मा, चौरैया। तो आठवाँ गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो आठवाँ गही मनो कालो B, एन्देर मनो कालो B, कड़गे मनो कालो। अंजेला गही एका पद्दा तली, तो ईद कड़गे पद्दा तली। अन्नेम नौवाँ नंबर नम्है मेन्ता, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली। अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली, लम्बू, लिम्बू, झुम्पा, परतो। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, नौ गही, तो नौ गही मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, एन्देर मनो कालो, लम्बू। अन्नेम 10वाँ नंबर, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगा। अंजेला तंग्यो गही एन्देर नामे हिके तेंगना रई। तो ऑप्शन रई, A नू रई सुरजो, B पेंड़े, C Punia और D Devaki. तो 10वाँ गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो 10वाँ गे मनो कालो B मनो कालो पेंड़े। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो B मनो कालो पेंड़े। अन्नेम 11 नंबर नाम एरदत, अंजेला एकसन रआ लगिया। अंजेला एकसन रआ लगिया। ऑप्शन रई, एक्का बबुस गही एड़पा नू, B रई टेना गही एड़पा नू, और C रई पुनिया गुइया, और D रई धनकुस गही एड़पा नू। तो 11 गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो 11 गही नम्है मनो कालो A मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, A मनो कालो, एक्का बबुस गही एड़पा नू। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, A मनो कालो, एक्का बबुस गही एड़पा नू, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत। 12 नंबर नम्है मेन्ता एकासे मनो कालो, 12 नू, अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस। अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियस। तो मंजू, अंजू, संजू, कंजू। तो ई 12 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो 12 मनो कालो B मनो कालो, एन्देर बआ लगियर B, Anju बआ लगियर, है मला। इदी गही मानिम मनो कालो B मनो कालो। अन्नेम नाम 13 नंबर एरदत, 13 नंबर नू नम्है मेन्ता रई, पेंड़े अरा लम्बू एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्दरा एरा लगियर। 13 नंबर नू रई नम्है, पेंड़े अरा लम्बू एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्दरा एरा लगियर। मुंगुल, कुंगुल, तुलुंग। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही नम्है C मनो लगियर, C मनो कालो, तुंगुल एरा लगियर। अन्नेम 14 नंबर रई नम्है, अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूर कुड़िया नू टूड़ा बचआ काली। अंजेलन राँची नू उइयर होले आद एका लूर कुड़िया नू टूड़ा बचआ काली। तो ऑप्शन रई, बिशप स्कूल, लॉरेंट कॉन्वेंट, संत लुइस, उर्सलाइन। तो एका उइया काली 14 नंबर गही, तो 14 नंबर गही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, लॉरेंट कॉन्वेंट स्कूल नू आद टूड़ा बचआ गे काली, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा 15 नंबर नम्है मेन्ता एरदन। 15 नंबर नू रई, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। मून्द, एंड़, ओन्द, नाख। तो 15 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। तो ऑप्शन रई, मून्द, एंड़, ओन्द, नाख। तो ई नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो, C मनो कालो। एवंदा गोटंग रअनर, C मनो कालो, ओन्द रअनर, ओन्टे केला रई, है मला। अन्नेम 16 नंबर एरदत नाम, अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर। अंजेलन तंग्यो तम्बन एका अड्डा गुसन एरनर। ऑप्शन रई, फिरायालाल चौक गुसन, बिरसा चौक गुसन, रातू चौक गुसन, और D रई, कांटाटोली चौक गुसन। तो 16 नंबर गही नम्है इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो इदी गही मनो कालो, A मनो कालो, फिरायालाल चौक गुसन। अन्नेम 17 नंबर एरदत नाम, लम्बुस एन्देर नलख नना काला लगियस। लम्बुस एन्देर नलख नना लगियस। मास्टर, चपरासी, चौकीदार, व्यापारी। तो आस एन्देर नलख नना लगियस, 17 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो मनो कालो C मनो कालो। एन्देर नलख नना लगियस, तो C मनो कालो, चौकीदार। अन्नेम एरदत नाम 18 नंबर एरदत संगी बगरो। नंबर नू रई, लम्बुस गे चन्दो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। लम्बुस गे चन्दो ढिबा एवंदा ख़क्खरआ लगिया। एन्दी ओन्द, नखदी ओन्द, मोन्दी एंड़, ओन्दी मून्द। त 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो नम्है, तो 18 गही मनो कालो, A मनो कालो, एन्दी लिया, 31 रुपया ख़क्खरआ लगिया। अन्नेम एरदत 19 नंबर नू रई, लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। लम्बुस गही एड़पा नू जोक आलर एन्देर नना लगियर। जोक आलर तो गाड़ी घोड़ा चलवा लगियर, तेम्बा कुद्दा लगियर, नौकरी चाकरी नना लगियर, का खेती पाती नना लगियर। तब नम्है 19 नंबर गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एन्देर नना लगियर, खेती पाती नना लगियर, एन्देर नना लगियर, खेती पाती। अन्नेम नम्है इसन 20 नंबर मेन्ता रई, अंजेला लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? अंजेला लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा? ऑप्शन रई, बेचना नलना, टूड़ा बचआ गे, डंडी पाड़ना या भोंगना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, टूड़ा बचआ गे, है मला, टूड़ा बचआ गे सेब्बा कत्था मल रहचा। अन्नेम 21 नंबर एरदत नाम, 21 नंबर, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिबा लग्गा लगिया? ऑप्शन रई, मोंदी पंचे, नकदी पंचे, मोंदी ओन्द, एन्दी मून्द, एन्दी मून्द। तो 21 नंबर गही नम्है मानिम उतारा एन्देर मनो कालो? तो इदी गही मनो कालो संगी बगरो A, मोंदी पंचे लग्गा लगिया, हाँ, एवंदा मनो कालो? तो मोंदी पंचे। अन्नेम नाम 22 नंबर एरदत, 22 नंबर संगी बगरो, अंजेला तंग्यो तम्बस गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरो होले आद ओन्टे एकसन रओ? तो ऑप्शन रई इसन बिहार नू, बंगला नू, झारखंड नू, चैनपुर नू। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, एकसन रओ? तो आद रओ पकेन, 22 गही मानिम उतारा नम्है मनो कालो B, बंगला नू रओ पकेन, है मला, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो बंगला नू। और निम्है कमेंट बरआ लगी का मा संगी बगरो, एंगा तो डाउट लग्गा लगी, एंगा लग्गा लगी कि निम्है कमेंट मल बरआ लगी, अदी चलते नीम कमेंट मल नना हेलरकदर। तो कमेंट मल बरआ लगी तो एन ठीक रई, और जे मुन्ता वीडियो रई, अदिन एन्देर ननोन चिओन, वीडियो अपलोड ननोन चिओन, है मला। कमेंट मल बरआ लगी एरा हेलरकदन, तो लग्गा लगी कि इय्यम गड़बड़ी रई एंग्है, जे लाइव चलवालदन अइय्या। अगर कमेंट मल बरआ लगी तो एन ठीक रई, अब 22 नंबर तक मेन्ता नंजकन चिकन, जे और मुन्ता वीडियो रई, अदिन एन्देर ननोन चिओन, एन अपलोड ननोन चिओन, उसके बाद अदिन नीम एरके होके, है मला। या तो ग्रुप नू भी नीम एन्दराम अइय्या बआ ओंगदर, का एन्देर गे मल बरआ लगी कमेंट। ओ, इसन सुषमा टोप्पो बआ लगी हेलरकदन, कमेंट गा नना हेलरकदन मगर कमेंट मल एदा लगी। अदी चलते तो एन हूँ बआलदन कि एकासे इन्ना कमेंट मल एदा हेलरकी इसन। ई बग्गे एन मेन्ता, एन भी नन्ता चाहर करदन, हाई मा मना हेलरकी, बस रिवीजन मनो बअर की एन भी स्पीड नन्ता चाहर करदन, जाय सियर, आखिर नू रिवीजने नन्ता ना रई बअर की। तो नीम बअर का एरा हेलरकदन कि कमेंट तो नना हेलरकदम, पहें कमेंट मल बरआ लगी। पता मा टेक्निकल भी एन्दरा एन्दरा गड़बड़ी ननी ची तुरते मरे। अच्छा चले, गुचा कुने एन्देर नन्दन खंडदन दकी फिर से ओंघोन लाइव स्ट्रीम नन्दन तब, है मला? खंडर की उसके बाद फिर लाइव स्ट्रीमिंग नन्दन। एन्देर गे का अगर लाइव बचतोन और निम्है गने कत्था मनम मल होले तो लाइव बचतना कोई फायदा मल्ला। अदिस बढ़िया तो रई कालो कि एन वीडियो कमार के अपलोड ननोन चिओन, अदिम मनो कालो दव कत्था। तो नीम कमेंट नना हेलरकदर एरालदन मगर कमेंट मल बरआ लगी। तो एन एन्देर ननालदन फिर से अक्कुन खंडर की फिर से लाइव स्ट्रीम ननालदन, अइय्या नीम जोड़र के। है मला?